वाह यार राजू, मकान बनाई लियो थने तो। हाँ बाबूजी, करे हो जैसा सा कंप्लीट ही का। वाह यार, ना तू तो कहतो तो म्हार से मकान ही नी बनागो, न कई बनावा। नी बनागो, मन के चद्दर धर लूँगा। हाँ। पर वो कहो सरकार लोन दी री पट्टा ना पर। नी यार, पट्टा पर लोन दी री? तो मके 2.5 लाख रुपया लोन मिली हो पट्टा पर, तई कंप्लीट कर लियो मन तो एक। तो फिर कई म्हारा मिली सकतो लोन? तो पट्टो है तमा कने? म्हा कन तो नी है पट्टो, पर तीनी छोरा ना का अलग-अलग पट्टा है। तीनी का है? हाँ। और तमा तो गंज लोन मिल जाए, घर भी फर्स्ट क्लास बन जाए, तमा कन भी गुंजाइश होगी ना थोड़ी बहुत तो। हाँ, हाँ, है, है। है नी? हाँ। और तो एक नंबर, म्हार से तीन गुना ज्यादा मिलेगो लोन तमारे। वाह यार, थाके ढाई मिलियो है नी? हाँ, ढाई, तमारा 7.5। अरे धुआंधारी ज बनोगा हो तम तो। अरे वाह यार, चलो अच्छो यार, तो एक में फिर साहब से कब मिलने चला? साहब से आज ही चला नी, हूँ तो फुर्सत में बैठो है अभी। अच्छा, अच्छा, तो फिर कई करनो म्हारे? तम जाओ, पट्टा लेओ। पट्टा लेओ? हाँ, लेओ। और आई सुनो, हाँ। कागज भी लेओ जो। कागज म्हारा की का कई? अरे तमारा नी, छोरा ना का आधार कार्ड, पैन कार्ड ही लेओ, जो चाहोगा साहब देखी लेगा। अच्छा, अच्छा, ठीक है। जाओ। तो हूँ जाइन लीन आऊँ, फिर चला अपन, है नी? हाँ, हाँ। ली चल यार, नाना म्हारो बनी जाएगो अग्गो यार, हाँ। छोरा ना को। चल राजू, ये ल्यायो सब। यो इतरो कई भर लाया तम? अरे साल, कामली, टोपा भी ल्यायो, कदी वहीं से जाणा में देर हो जाएगी, ठंड पा जाएगी। अच्छा, अच्छा। अन क्यों? हाँ। नाना ना का भी लूं कई? नी, नी, अभी मत लो, अपन साहब से बात करे आवा, हाँ। फिर साइन करने के जाइन करे आओगा ये। हाँ, चलो फिर, है नी? चला। चला। अब गाड़ी ली ला यार। म्हारी लेनी पड़ेगी। हाँ, थारी ली ला रे, नाना भी, नाना ना ली गया म्हारी। चलो, हूँ लेना हूँ। हाँ, हाँ, जल्दी लिया। हमारा कई ध्यान थी रे यार, थने अच्छो या हमारे बताई दियो यार। अपना नानी का भी नाना ना कन पट्टा है यार, अगर उनका भी छत भराई जाएगा, चद्दर ही जे उनका भी यार, उनका भी देवई दा जे लोन। हाँ, देवई दा, पहला यो अपनो तमारो कर लो, एका बाद फिर बात करांगा साहब से। हाओ, हाओ। है नी? हाओ। चलो। ले धक्को दूं कई? नी, नी, कई नी, बात थोड़ी सी खड़ा होगी। चलो, चलो, कई। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते, आओ बैठो। राम राम साहब। राम राम, राम। अरे सर, वो पट्टा का बारे में बात हुई थी नी अपनी? हाँ, हो गया ना आपका तो? नहीं, नहीं, म्हारो यो तीन पट्टा की बात करी थी नी। अच्छा, अच्छा। हाँ, इनका दादा का है, तीन जवान ना का पट्टा है इनका। अच्छा। अपना नाना ना का, ये तीन ही नाना ना का पट्टा है। बिल्कुल, कई दिक्कत नहीं है बाबूजी। हाँ, तो साहब, एक पट्टा पर कितो लोन मिले? एक पे 2.5 लाख रुपए। अच्छा, तो तीन पे, हाँ, तो पूछी ले अंदर, हाँ, पूछी लो, तुम पूछी लो। तो तीन पे अपना ढाई है नी एक पे? हाँ। ढाई, ढाई, 7, 7.5 लाख है नी? हाँ, 7, 7.5 लाख रुपए। अच्छा। है ना? और साहब, अपना नानी का नाना ना है वो, उनकी भी चद्दर ना में झारा ज पड़ी गया था, कदी छत डली जाए, उनका कने भी पट्टा है। अरे, वो तो हो जाएंगे, कई दिक्कत नहीं है यार। हाँ। वहाँ पे उनकी शाखा में हो जाएंगे, यहाँ का आपका मैं कर देता हूँ, है ना? अच्छा, अच्छा, वहाँ कहीं तुम्हारा मित्र बिल्कुल, हो तो कभी होगा, मैं कर लूँगा बात। हाँ। है ना? यानी अलग-अलग एरिया के अलग-अलग बैंक लगे हैं, मन क्यों तो बाद में बात करना, पहले अपनो काम कर लो। अच्छा, अच्छा, तो अपना पट्टा दो सर, कभी चेक कर ले। हाँ, पट्टा मारे यार, पकड़ कोपड़ो। हाँ। क्यों सर, पट्टे इनके नाम से नहीं, इनके लड़कों के नाम से, तो आप आज चेक कर लो जो भी कागज है, फिर कल उनका ले आएंगे हम, तो साइन वाइन कर देगा अभी। ठीक, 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 ठीक। हाँ। वाह हो, थमारो भलो होय साहब, थारो भी बहुत भलो होय यार। हाँ। लो साहब, ये तीनी नाना का कागज ना। अच्छा, पट्टे दे दो ना। हाँ, दे दो, दे दो, दे दो। निकालू पट्टा ना। अरे उनका दे दो, देख लेगा तुम। हाँ, हाँ। लो, ये तीनी का पट्टा है, है नी? हाँ। हाँ, खवाड़ो, खवाड़ो, हाँ, खवाड़ो। यो छोटा को है, हाँ, यो बिचोट को, एक को और होगो। यो बड़ा नाना को पट्टो है, अन बड़ो है, तो एक पर ज्यादा मिली जाएगो लोन कई? हाँ, इस पे 5 लाख हो जाएगा। अरे वाह साहब, कई बात है, फिर उको पूरो घर ही बनी जाएगो। अरे यार, ये ऐसा पट्टा ना लीन जाओगा, कोई बुढ़ापो बिगाड़ देगो। इन पर लोन कौन दे है? ओ नाना, चल। तो थाना क्यों नहीं रे, माका पट्टा को? ओ नाना, रुक रे। ओ रुकी जा, माके घर तक ले चल रे, कैसे चलूँगा? ओ नाना, ओ थारी तो गजब करी रे, ओ नाना। ओ भाई, अरे भारी करी रे, पट्टा ना दी दिया, नहीं तो वो पट्टा भी छोड़े ही लेतो कसक। भारी माके यहाँ लायो, उलझायो।